यो रुद्र ब्लॉग। तो संगवारी हो, स्वागत करथों आप मन के यो रुद्र ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज मैं आए हूँ मोर एक ठो गांव के आसपास में, ये गांव हवे मुहरेंगा, वहाँ आए हूँ मैं ह मोर दोस्त यार मन से मिले बर। बहुत दिन हो गे रिहिसे मिले नहीं रहे हूँ, ओकर वजह से मैं ये गांव में आए हूँ। अउ पहली डांस वांस करत रहेन त मैं यहीं आऊँ डांस वांस करे बर। तो भाई मन ह फोन लगाइस कि बहुत दिन हो गए हैं, मिले नहीं हन भाई, ऐसे करके। तो आज आए हूँ मैं मुहरेंगा। तो भाई मन से मिलाथों, साले मन तो पूरा अलकरहा हो गए, दिखात हूँ तुमन ला। तो संगवारी हो, भाई मन यहाँ खुसरे हे, देख सकथो आप मन बे। अरे प्रभु। एती आओ, एती आओ। तो भाई मन ला देख सकथो आप मन, ये हरे शैलेंद्र। हाँ भाई। बाल ला देख यार। अरे बघवा हे, बघवा बिल्कुल। 3-4 साल लगे तइसे लागथे ना जी। हाँ यार भाई। अउ ये हरे हमर शैलेंद्र भाई मुहरेंगा के, मस्त डांस करथे भाई घलो। बहुत दिन बाद मिलत। हाँ, बहुत दिन बाद मिलत हन यार। के साल हो गए तब बोले? तब बोले हो गए साल डेढ़ दू साल हो गए। वाह, साला वो दिन तो आ रहे होत रे। देखे कैसे झूठ बोला तुम्हारे मन कर ले। अउ ये हरे सोनू भाई। हेलो भाई। ए हमर कोरियोग्राफर रहिस गए हा डांस वांस करन त। एहू भाई अभी गाना वाना लाने वाला है भैया, अभी रैप सॉन्ग लिखत है भाई ह अभी हमर। अउ फुल गाना वाना लात हन, एकर वजह वीडियो वीडियो बनाबो भाई, तो फुल बाल साल बढ़ावत खतरनाक रैपर बनत भैया अभी भाई मन ह। तो अभी सब भाई मन हवे, मुकेश भाई भी है, कहाँ हस यार? कहाँ मुकेश? ओ दे, ए भैया घलो है हमर मन साथ। तो अभी कहाँ जाना है बताओ? हमर छोटे भाई दिखा। कहाँ चलबो? बगीचा चलथन। ये भाई भी है मोर साथ में। भाई तोर नाम का है? पोखन। शर्मा मत, टेंशन मत ले, मत शर्मा। पूरा नाम बता। फुल घबरात भाई। घबरात। नाम बता, नाम बता। बता ना पगला, बता ना। शर्मा मत। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, कैमरा के सामने आइसे कुछ बोल भी नहीं पाते हमर भैया। होथे यार, कभी कभी फर्स्ट टाइम मोरो साथ ऐसे होत रहिसे। धीरे धीरे। तो भैया मन बोलत हे कि कहीं घूमे उमे बर जाबो, नर्सरी वर्सरी, कहाँ जाबो? बगीचा, बगीचा। आम बगीचा जाबो बोलत हे, तो वहाँ बगीचा दिखाबो। बगीचा में फुल मस्ती वस्ती करबो। तो चलो आप मन वीडियो में हमेशा लगे रहो। मिलथन फिर सीधा बगीचा में। यो रुद्र ब्लॉग। यो, तो संगवारी हो, अब निकल गए हमन हा नर्सरी में, आमा बगीचा जावत हवन सब्बो झन। देख सकते हो भाई मन भी आत हे मोर साथ में। तो अभी फुल रील्स वील्स बनाबो कि नहीं बनान कि ओनली ब्लॉग बनाबो? बनाबो ना भाई। अउ दारू वारू पियाओ कि नहीं पियाओ? हाँ। तो संगवारी, अब हमन पहुंच गए हवन आमा के बगीचा, बखरी, जो भी बोलना चाहिए। तो सब झन हा आगे, भाई मन हा देख सकथो, सब संगवारी मन हरे गा, डांसर भाई मन हा। पुष्पा भाव कर ले जा भाई। अच्छा, हाँ, एक झन भाई ला दिखात है यार, जो है ना, हमन जब डांस वांस करन ना, तो पूरा करता धरता यही रहा है हमर। Hi guys. Hi guys. जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे देख रहे भाई, अभी पुष्पा भाऊ हो गए यार, भाई से भाऊ हो गए। काबर भाई के हाथ थोड़ा ऐसे हो गए हैं। हाँ, ये गिर गए हे गाड़ी ले। अउ पिए खाए में हो जाथे भाई, टेंशन मत लेकर, है कि नहीं? हाँ भाई। हाँ, और सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। मजे में? मजे में हूँ। तो का कुछ बोलना चाहत हस मोर ब्लॉग? नहीं, अब का है, तबीयत डाउन है। तबीयत डाउन है का भाई के? हमर डांस ग्रुप के करता धरता ही रहिसे पूरा। हाँ भाई, क्या करेंगे? आर्ट वगैरह यही सब चीज, हर चीज यही करे, मतलब ए नहीं रहतिस ना हमर ग्रुप में त कुछ होतिस नहीं, ऐसे रहेगा। तो सब झन भाई मन भी आए हे, देख सकथो मोर साथ में आमा खाए बर। चलो तो रुद्रा भाई, रील्स वील्स बनाथन फिर। बिल्कुल बिल्कुल सर। हाँ। बनाबो। चलो फिर वीडियो में बने रहा संगवारी हो, खूब मस्ती वस्ती करबो हमन हा। तो मिलथन। अभी गाबो सीधा। तोर बिन मन नहीं माने वो, तोर मया ला मैं नहीं जाने वो, मोला तैं अपन बना ले वो, मन ममो। क्या फिर से? चल भाई, चल भाई, रील्स चल यार। करवात हूँ, देखत तो रहो तुमन ह। डांस में जान ना तो भारी स्टंट करन, महूँ सीख गे रहूँ यार, एक बार गिर गे रहूँ साला ह। तब ले छोड़ देहूँ भैया, मैं ह मारबे नहीं करूँ स्टंट स्टंट। अब आज भाई ला मैं सिखात हूँ, मैं ह करके मैं सिखाहूँ। हाँ। करके दिखात हूँ आज मैं। चलो सर। चलो। चलो गा सर। गाड़ी साइड करो। शिकारी, शिकारी, मैं हूँ शिकारी, एक एक ड्रॉप करूँ गानों का पिटारी। हाँ, नाचने तू वाला अब बन के मदारी। एक नंबर। हिप हॉप के सीन में आने वाला काम भारी। चलो, मच्छी ढूंढ करबो ना पहला दारी। होइस का, का हो तुम्हार मन के गा? देख ना, वही कर। हाँ, अच्छा। ये वाला, ये वाला। गाना चेकिंग करत संगवारी हो, देख ले रहा हो, ये भाई मन ह। देख ले, फुल खतरनाक वहाँ प्रैक्टिस करत हवे दद्दा। ए मन पही डांसर ही भैया तीनों कोई, ना जी? हाँ, ए मन कभी चलही कई बम फार। के ब्लॉग में लगे रहो संगवारी हो अभी। एक ही बार देख ले भैया, भाई अभी, एती बार बैठे हैं अभी। ये दद्दा, आई। अरे, गबर के बाद। एकर खोपा, एकरो खोपा, एकर खोपा। तो संगवारी हो, अतना घाम, इतना घाम में तो घर से निकलत भी नहीं रहूं, फिर भी भाई मन के मया ह मोला खींच के ला हे गांव में। इतना आना पड़िस हे, अब अतना दिन हो गे रहिस हे मिले नहीं रहूं। अउ ये हकीकत बात हरे, कैसे गा? हाँ। कि 3-4 साल बाद मिलत हन हमन। हाँ, सही बात। हाँ, 3-4 साल बाद मिलत हन। पहले हमन डांस ग्रुप चलावत रहेन, सबो झन भाई मन, बाकी झन मन अउ नहीं हेबे, एक झन ह तो वही बैठे, कहाँ हे रे? वहाँ तो, वहाँ दे। एक झन एत बैठे हेबे, वहू भाई ह, अउ बाकी झन मन ह नहीं हे, सब अपन अपन काम बूता म लग गे हे, भाई मन घलो काम बूता म लग गे हे, तो सब छूट गे हवे। महूँ अपन काम में लग गे हों गा, यहू मन सब अपन अपन काम में, ओकर वजह से डांस अभी छुट्टी हो गे। छुट्टी हे। हाँ, तो बाकी अभी तो आए हों मैं भाई मन से। बाकी एक हमन ह नदिया के तीर म हवन, देख सकथो संगवारी हो, आगे शाम नदिया रतिस त मस्त घुमा रहे थे। शाम रतिस तब घूमते नहीं आ रहे, तो साला यहाँ गर्मी, ठार गर्मी में आए हों, एक तो इसने करिया अउ करिया होवत हों, हालत खराब हो गे हे। बाकी अब थोड़ा देर में हमन निकलने वाला हवन, घर जाबो, महूँ घर जाहूँ भैया, जाके सुतहूँ, एकर मन सन काय करहूँ मैं, कोई मतलब नहीं है। सिगरेट विगरेट लाओ का? हाँ, धरे हो ना, देबो। तो बाकी वीडियो में बने रहो, थोड़ा देर बाद में तो नमस्कार संगवारी हो, हमन निकल गए हैं बगीचा ले शूटिंग, रील्स वील्स सब फुल मस्ती वस्ती करके। अब अभी जात हन रुद्रा भाई, सोनू भाई, अब एती बर देख सकते हो दादू भाई गाड़ी चलात हे। हमन अभी जात हन संगवारी हो, अभी गुपचुप खाए बर ना रुद्रा भैया। हाँ। तो ब्लॉग में बने रहो, अभी सीधा साहू मिष्ठान में मिलथन, गुपचुप बनाथे तिहाँ। किशोरा के। किशोरा के। जय श्री राम। कैसे, सब बने? एकदम मजे में। ऐसे का? तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आ गए हन भैया, एती बर देख सकथो रुद्रा भाई हे, सब दोस्त यार मन गुपचुप खाए बर आ गए हन। पीछे में देख सकथो हमर ढालू भाई के दुकान ला, तो जानत हो किशोरा के रथे। तो फिर आगे ला बोलही हमर रुद्रा भाई बोलही अब। हाँ। साहू मिष्ठान। जब भी किशोरा आहू मस्त यहाँ चाट गुपचुप खाहू, दबेली घलो बनाथे भैया। भैया, एती बर हमर करिया भाई, अहू करिया हे, अहू करिया हे, अहू थोड़ा करिया हस का जी, थोड़ा नहीं हस? गोरा हे गा हमन ले। हाँ, गोरा हे थोड़ा बहुत। अउ मैं ह बिलवा हूँ भाई, है नहीं? तो देख सकथो भैया, भेल खात हे हमर भाई मन। हाँ, रुद्रा भाई हे, दादू भाई हे, सोनू भाई हे। दबेली बनाबो तो। दबेली बनाबो, अउ खाबो, गुपचुप घलो खाबो। हाँ, एती बर मोर संगवारी हो, एती बर देख सकथो, अभी स्टार्ट करा भाई मन यहाँ स्टार्ट कर दिसे। राजधानी आगे कहा तो। हाँ। तो चलो संगवारी हो, बहुत थोड़ा खावा लेथो, ना भैया हो। ले भैया, देखो, देखो। स्पीड करूँ ना? हाँ, ये देखो, अरे, अरे, खाओ भैया, खाओ, खाओ, एती बर। कमीने! दबेली। ये। हाँ भाई। दबेली के मजा ही अलग हे गा। तोरो नीली अखियों में होथे संसार वो, मोर लाइन ज्यादा याद नहीं है। तोर नीली अखियों में होथे संसार वो, जतका कमाए हंव मैं ओतना उड़ाए वो, केटीएम बाइक मा तोला घुमाए। लेकिन मोर स्प्लेंडर हे भैया, देख सकथो। केटीएम बाइक मा तोला घुमाए। तोर स्टाइल हे कमाल, तै लगथस बवाल, तोर देख के साड़ी अब होगे बुरा हाल। तो संगवारी हो, अब हमन हा साहू चाट, गुपचुप उपचुप खा के निकल गे हावन अपन घर मा। भाई मन ह भी घर जाही, महू ह घर जाहूँ। अउ बाकी तुमन ला वीडियो कैसे लगिस, लाइक कमेंट शेयर जरूर करहू। अउ मिलथन फिर अगले ब्लॉग मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, यो रुद्र ब्लॉग। तोर स्टाइल हे कमाल, तैं